नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com ऐसे ही सरलाही जिला के गुड़ैता में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com हमारे पात्रों साथ नेपाली पात्रों में एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर में स्वागत करता नहीं हम नूर आलम बादशाह। बारा प्रहरी महागढ़ीमाई नगरपालिका से 29 किलो गांजा बरामद कैले बाटे। महागढ़ीमाई नगरपालिका वार्ड नंबर 6 स्थित प्रहरी टोली चेक जांच करे के क्रम में प्र 2030-022 प 4535 नंबर के मोटरसाइकिल में गांजा लिया रहल व्यक्ति गांजा के बोरा फेंक के भागल रहे। मोटरसाइकिल के खोजत गया पर महागढ़ीमाई नगरपालिका के ही वार्ड नंबर 11 मधुरी टोल से बांस बारी में उक्त मोटरसाइकिल बरामद कल गई। 12 के प्रहरी प्रवक्ता डीएसपी दधिराम ने अपने जानकारी दिले बानी। गांजा नियंत्रण में लेके आवश्यक कानूनी प्रक्रिया आगे बढ़ावल गई वहाँ के बतले बानी। बारा जिला के जीतपुर सिमरा उप महानगर पालिका निवर्तमान मेयर डॉक्टर कृष्ण प्रसाद पौडेल के निधन में शोक मनावेला आज सार्वजनिक विदा दिले रहे। जीतपुर सिमरा उप महानगर पालिका के प्रथम मेयर समेत रहल पौडेल काल अपने घर में मृत मिलल रहनी। उप महानगर पालिका के मेयर राजन पौडेल आज सवेरे एगो सूचना जारी करत पौडेल के निधन में शोक मनावेला आज विदा देवे के निर्णय कल वहाँ के जनले रहनी। उप महानगर पालिका अंतर्गत संपूर्ण वार्ड कार्यालय शिक्षण संस्था आ सब में आज शोक विदा भइल पौडेल द्वारा जारी सूचना में लिखल गई रहे। पौडेल के निधन प्रति दुख व्यक्त करते मेयर पौडेल उप महानगर पालिका के अपूर्णीय क्षति भइल बतैले बानी। नेकपा एमाले के मध्य प्रदेश सचिव समेत रहल पौडेल काल संझिया अपने घर में सुते वाला रूम में मृत अवस्था में मिलल रहने। पारसा जिला के पोखरिया नगर पालिका में काल अख्तियार के टोली छापा मार के फाइल नियंत्रण में ले बाटे। नगर पालिका में दोपहरिया पुगल टोली अख्तियार में पड़ल मुद्दा के संबंध में विभिन्न फाइल सब अध्ययन कैले रहे। वे करे में सामाजिक सुरक्षा भत्ता संबंधी अपंगता भइल व्यक्ति के खातिर बनावल गई निर्णय बुक डाढ़ा तथा फाइल नियंत्रण में लेके गई बाटे। टोली नगरपालिका के उप प्रमुख रूबी ठाकुर के कार्यकक्ष से फाइल सब नियंत्रण में ले रहे। अख्तियार के केंद्रीय कार्यालय के टोली नगरपालिका में पहुंच पुगल का जानकारी हमनी से मिलल अख्तियार दुरुपयोग अनुसंधान के आयोग हथौड़ा के सूचना अधिकारी गोविंद प्रसाद गौतम जानकारी दिले बानी। जिला प्रशासन कार्यालय परसा पिता के पैसा न खुलल न संतान सबके हक में माई के नाम से नागरिकता वितरण के खातिर प्रक्रिया शुरू कैले बाटे। कार्यालय पिता के पैसा न खुलल संतान सबके नागरिकता प्रदान करेला आसिन 21 गते से निवेदन संकलन शुरू कैले बाटे। जौना में अभी तक 40 जन निवेदन दिहल परसा के प्रमुख जिला अधिकारी हीरा लाल रेग्मी जानकारी दिले बानी। माई के नागरिकता में पति के नाम न भइल संतान के शैक्षिक योग्यता जन्मदाता लगायत के कोनो भी कागज पत्र में पिता के नाम न खुलल संतान सबके हक में माई के नाम से नागरिकता वितरण प्रक्रिया शुरू कर कार्यालय जनले बाटे। प्रजीआर रेग्मी नया नागरिकता एन अइला बाद जारी भइल नया नागरिकता नियमावली अनुसार आसिन 21 गते से निवेदन संकलन शुरू कैल जानकारी दिले बानी। माई के नाम से नागरिकता मांग करता आयल निवेदन सब ऊपर छानबीन करके कानूनतः योग्य नागरिक सबके एकमुश्त नागरिकता प्रदान करके रेग्मी बतले बानी। माई के नाम से नागरिकता के खातिर परसा जिला के हक में करीब 1500 से लेके 2000 तक निवेदन आवे के प्रशासन के अनुमान रहल बाटे। युद्धग्रस्त बनल इजरायल से 253 जने नेपाली स्वदेश लौटल बानी। नेपाल वायुसेना निगम के 9NALZ एयरबस 330 विमान से उ लोग के बीतल रात 1 बजे स्वदेश लौटले बाटे। द्वंद्वग्रस्त गाजा से सीमा से जुड़ल इजराइल के दक्षिणी क्षेत्र में शनिचर के सवेरे से हमास समूह के आक्रमण शुरू भइले बाद वहाँ रहल नेपाली विद्यार्थी सबल पत्र पड़ल रहनी। उ लोग खुद सबके उद्धार कर देला अनुरोध कैले रहे। लोग हमास समूह के आक्रमण में पड़ के 10 जने नेपाली विद्यार्थी की मृत्यु भइल रहे। 1 जने विद्यार्थी अभी भी संपर्क विहीन बानी। आक्रमण शुरू भइले बाद उ लोग के वहाँ से सुरक्षित जगह में स्थानांतरण करेला समेत मुश्किल पड़ल रहे। नेपाली विद्यार्थी हमनी से सूचित रहल कहत सुरक्षा स्थान में ले जाएला आग्रह कल करीब 4 दिन बाद मात्र उ लोग के पूर्ण रूप में उद्धार कल गई बाटे। इजराइल गाजा के सीमावर्ती क्षेत्र में कृषि फर्म में रहल सबे 55 जने नेपाली विद्यार्थी सबके जारी सुरक्षा संयंत्र समेत के सहयोग में उद्धार करके तब सुरक्षित जगह में स्थानांतरण कल गई रहे। ऐसे इजराइल के उत्तरी सीमाना आसपास उद्धार के इंतजार में रहल 72 जने नेपाली विद्यार्थी के समेत सुरक्षित जगह में
पहुँचावल गइल बाटे। आक्रमण से घायल भयल इलाज के क्रम में रहल 4 जने के स्वास्थ्य अवस्था में सुधार हो रहल जानकारी परराष्ट्र मंत्रालय जनैले बाटे। भुला रहल नेपाली विद्यार्थी विपिन जोशी के खोजी हो रहल जनैले बाटे। प्रतिनिधि सभा के बैठक आवेला कार्तिक 12 गते दोपहरिया 1 बजे के खातिर बैठक के कह के स्थगित भइल बाटे। आज बैठल प्रतिनिधि सभा के बैठक में सभामुख देवराज घिमिरे आ रहल 4 पर्व के शुभकामना व्यक्त करत कार्तिक 12 गते एतवार तक के खातिर बैठक स्थगित कैल जनैले मानी। आज के बैठक से विद्युत विधेयक 2080 संसदीय समिति व दफावार छलफल के खातिर सर्वसम्मति स्वीकृत कैले बाटे। ऐसे ही विभिन्न कारण से 10 से ज़्यादा बैठक अनुपस्थित होने वाला सांसद सबके अनुपस्थिति के सूचना भी स्वीकृत भइल बाटे। थेरापी के खातिर संसद में मनोरमा शेरचन के 16 बैठक अनुपस्थिति के सूचना। गृह जिला भ्रमण के कारण सांसद दयाल बहादुर शाही के 11 बैठक अनुपस्थिति के सूचना भी सदन से स्वीकृत कैले बाटे। नेकपा एमाले मध्य प्रदेश के पदाधिकारी सर्वसम्मत से चयन भइल बाटे। अध्यक्ष में चंदेश्वर मंडल सहित 5 पदाधिकारी सर्वसम्मत चयन भइल बानी। मंडल सिरहा के जिला अध्यक्ष बानी। उपाध्यक्ष में संविधान सभा सदस्य परसा के बिचारी यादव, सचिव में 12 के मनोज पौडेल, उप सचिव में आरती भंडारी रौतहट, मोहम्मद कैश धनुषा चयन भइल बानी। अध्यक्ष सहित 5 जने पदाधिकारी सबके नाम में सहमति जुटल एमाले के मध्य प्रदेश संसदीय दल के नेता सरोज कुमार यादव बतैले बानी। जनकपुर धाम में बुध से जारी एमाले के प्रथम अधिवेशन में काल सवेरे से बंद सत्र में सर्वसम्मत रूप में नेतृत्व चयन करके कसरत बाद पदाधिकारी सब में सहमति जुटल बाटे। इस सहमति में अध्यक्ष के शर्मा ओली भी सहमत जनावल नेता सबके बतैले बानी। निर्वाचन समिति से बीफे से 5:30 बजे निर्वाचन तालिका आ प्रतिनिधि के नामावली प्रकाशन कैले रहे। पदाधिकारी सहित सदस्य सब मनोनयन दर्ता हो रहल एमाले नेता संतोष यादव जानकारी दिले बानी। सकभर सदस्य सहित पदाधिकारी चयन करके नया नेतृत्व घोषणा करके एमाले के तैयारी रहल बाटे। पिछला 24 घंटा में 440 जने में डेंगू संक्रमण पुष्टि भइल बाटे। इस संगे बीतल 8 महीना में संक्रमित के संख्या 39,230 पुगल। इपिडीमियोलॉजी तथा रोग नियंत्रण महाशाखा के EDCD जनैले बाटे। ई अवधि में संक्रमण के कारण 20 जने की मृत्यु भइल बाटे त 67 से जिला में फैलल बाटे। 7 प्रदेश मध्य सबसे ज़्यादा संक्रमित पुष्टि कोसी प्रदेश में भइल बाटे त ओकरा बाद पिछला 2 हफ्ता एने संक्रमित संख्या गंडकी प्रदेश में बढ़ल बाटे। कोसी प्रदेश में अभी तक 23,959 संक्रमित भइल बानी त गंडकी प्रदेश में 7,796 जने संक्रमित भइल बानी। ऐसे ही बागमती प्रदेश में 4,940 संक्रमित भइल बानी। ऐसे क्रमशः 1,142 सुदूर पश्चिम प्रदेश, 6 से 72 लुम्बिनी, 590 मधेश आ 131 कर्णाली प्रदेश में संक्रमण पुष्टि भइल बाटे। इजरायली सेना से उत्तरी गाजा क्षेत्र में बसवास करे वाला 11 लाख फलस्तीनी के 24 घंटा भीतर दक्षिणी गाजा में जायला उर्दी जारी कैले बाटे। इजरायल उत्तरी गाजा में स्थल आक्रमण करे के कहत सर्वसाधारण के दक्षिणी गाजा में जाके कहले बाटे। अभी इजरायल गाजा संघे के सीमा क्षेत्र में भारी संख्या में अपन सैनिक तैनात कैल BBC जनैले बाटे। इजरायली सेना उत्तरी गाजा क्षेत्र से 11 लाख फलस्तीन के दक्षिण गाजा जायला जारी कैल उर्दी संयुक्त राष्ट्र संघ के भी जानकारी करावल गई बाटे। संयुक्त राष्ट्र संघ इतना भारी संख्या में लोग 24 घंटा में दक्षिण गाजा जा न सके के कहत चिंता व्यक्त कैले बाटे। पैलेस्टाइनी विद्रोही समूह हमास से उत्तरी गाजा में बसवास करत आइल पैलेस्टाइनी के खुद बैठे वाला जगह में रहेला आ जगह न छोड़ेला कहले बाटे। गाजा क्षेत्र के शासन करत आइल हमास इजराइल के मनोवैज्ञानिक युद्ध कर रहल कहत जगह न छोड़ के कहले बाटे। हमास से बीतल शनिचर के इजराइल ऊपर आक्रमण कैले रहे। ओकरा बाद हमास आ इजराइल सेना बीच युद्ध छिड़ल बाटे। हमास के आक्रमण में इजराइल तरफ 1,300 से ज़्यादा लोग के जान जा चुकल बाटे त इजरायली सेना के आक्रमण में 1,500 से ज़्यादा लोग के पैलेस्टाइनी मारल गए। अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम सब जनैले बाटे। ICC एक दिवसीय क्रिकेट विश्व कप में बांग्लादेश से न्यूजीलैंड के 246 रन के लक्ष्य दिले बाटे। चेन्नई में टॉस हार के बैटिंग के करे के मौका मिलल। बांग्लादेश निर्धारित 50 ओवर में 9 विकेट गवा के 245 रन बनैले। बांग्लादेश के मुसाफिर रहीम 66, महमदुल्लाह नॉट आउट 41, कप्तान साकिब अल हसन 40 रन बनैनी। बॉलिंग तरफ न्यूजीलैंड के खातिर फर्गुसन 3 तथा ट्रेंट बोल्ट आ मैट हेनरी 2 विकेट लेने। न्यूजीलैंड की 2 खेल में 4 अंक सहित तालिका के दूसर का स्थान में बाटे त बांग्लादेश वैसे ही खेल में 2 अंक सहित 6वां स्थान में बाटे।
अब मौसम संबंधी जानकारी रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कयल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगातार आसपास के क्षेत्र के भी न्यूनतम तापक्रम 24 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे आज सवेरे 27 दोपहरिया 32 डिग्री सेल्सियस रहल रहे। आज रात में 22 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे के अनुमान कयल गेल बाटे। ऐसे ही आज सवेरे 6:04 पे बेर उबल रहे तो संध्या 6:40 पे बेर डूबल रहे। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com। ऐसे ही सरला जिला के गोड़िया में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com। हमरो पात्रों साथ नेपाली पात्रों में एक साथ प्रसारण रहल। बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।